हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे हो? ठीक ठाक हो सारे? तो बातचीत करी, बतलाई, घणे दिन हो गए, बतला ल्यां, बात कर ल्यां। और बेरा ना न्हेरा सा क्यां तै हो रह्या है, घाम कोनी, बादल हो रहे सा, ज्यां तै हो रह्या है। तो मखा कई दिन हो गए फेटी बक बक करे, वा कर ल्यां, वीडियो स्टार्ट कर ल्यां। तो बता द्यां कुछ अपणी खट्टी मीठी बात। तो बीमारियां का अर मेरा शुरू तै गहरा नाता रह्या है। अच्छी पीड़ की प्यारी सूं। कपिल होया पाछै अर ये वीडियो बनाऊं थी। बस गुठ्यां में दर्द रहण लग गया, साइडां का, मतलब या जो खाल हो है पाकण लग गई। अर तो सारा दवाई ले ली, आंगलियां का भी फलके से हो ज्यां छोटे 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 छोटे, फिर उल्टे फूट ज्यां, सारा जाड्डा न्यू लिकड़ गया। को चप्पल जूते पहरे जान को और न। दवाई ले आई एक साल ताईं आड़ै तै, भ्याणी तै। कदे एकली जा, कदे लेके जा, कदे बेबे आला छोरा नै लेके जा। एक दो बार जाके नर अपणा नाट जाए तो लिया मन्नै ना बेरा। एक बार बेबे आला छोरा नै लेगी तो आगे तो खुले से थे, वो जूते से थे, जराब पहर री। तो स्किन का डॉक्टर था, उसने के करया, निकम्मे नै तेजाब ला दी दोनों गुठ्यां के। फोए भर की ना, और वो ला की ना, बोल्या, दर्द सा होगा, और बोल्या, तू इसने वो ना करिए, काढ़िए ना। तो मन्नै तो लुआ के वो फोए और पैर के ऊपर का जराब आगी। थोड़ी दूर पड़ा था, उड़ै तै महिम गेट, उड़ै ताईं पहुंची इतना कसूती बेचैनी होगी। मखा भाई, मेरे तो रजन करड़ा दर्द हो है। बोल्या, काढ़ बगा तो सुसरिया करड़ा दर्द हो है। तो वो काढ़ के जूते रो देख्या तो जराब भी जल रही, खाल भी जल रही। कर दिए उसने, ला दिया वो तेजाब न्यू खाल फूकण खातर। अक भी देखा आराम हो जाए तो कोनी होया आखिरी में। फिर एक और डॉक्टर के दिखाया, वो बोले, भाई ऑपरेशन बनेगा। आगी तो एक दिन एक का बनेगा, बोले दोनों का कट्ठा बना कोनी। तो ऑपरेशन कर दिया उसने। वो भाई सुन्न करके गुठा और उसका नाखून जड़ तै काट दिया। जड़ तै काट के नर अपना सोए गोली करके पट्टी भी खंदा दिए। तो उड़ै तै तो रिक्शा होया करदी जब, फालतू ऑटो घाट होया करदे। रिक्शा में बैठा के और महिम गेट पर ले आया। और उड़ै तै फिर साधनां में, प्राइवेट साधन चाल्या करदे, उनमें बैठा दी। बैठ के घर उड़ै आ गए अड्डे पर। अड्डे पर उतर के तो न्यू पता पाँव में दर्द हो रह्या, घा जख्म हो रह्या, पूरा सारा नाखून लिकड़ रह्या, तो सारा बिना क्यूकर चाल्या जा। तो मैं बोली, मन्नै खोआ पकड़वा ले। अब मैं कहा, न्यू मेरे पै चाल्या कोनी जा। और फर्क कितना घर का, अड्डा तो दूसरा फर्श है, पूरा गाम चीर के जाणा पड़ा, इतना घर का बिच्चा। थोड़ी बहुत दूर माणस चाल रही भी तो मैं कहा, खोआ पकड़वा ले। न्यू बोल्या, खोआ ना पकड़वाऊं, बेइज्जती कोनी करवाणी। सारा गाम में बोल्या, खोआ पकड़ी पकड़ी जाण देणी। आप आ, मन्नै ना बेरा क्यूकर आवेगी। डांक मारी नाटगी अपणा। क्यूकर त्यूकर करके लंगड़ांदी लंगड़ांदी चालूं आस्ता आस्ता, फिर पाँव में घणा दर्द हो ज्या, फिर रुक ज्या, फिर चालूं। मन्नै मोकळा टेम लाग गया न्यू कर करके न। बोल्या, मैं जाऊं सूं ना, छोरियां नै खंदा दूंगा, बेबे आलियां नै। कड़ै याद राखै था उड़ै ताईं वो, कोई कुण ताईं कही कि ना कही, बेरा कोनी, मेरे धोरै मतलब कोई आया नहीं। झिकदी झिकदी अपणा घरां पहुंची। ये बोले, इतनी दुखी हो रही, राह में कोई भाई फेट भी जा, एकली सै, कोई गैल कोनी तेरै, एकली सूं मैं तो। मखा कोनी मेरा गैल कोई भी। जब घरां पहुंची, घरां जाके फिर होणा ही था जिकर तो भी ल्याया कोनी मन्नै, यो खोआ कोनी पकड़वाया, ना मैं कोनी पकड़वाऊं, मैं कोनी, शर्म आवै मन्नै, पूरा गाम में मैं इसनै खोआ पकड़ाई पकड़ाई लेके आऊं। होगी टाल। तीसरे दिन फिर दूसरा उसका गुठा का ऑपरेशन होणा, उस दिन फिर जाण तै ही नाट गया। बोल्या, रजना ले जा, मैं कोन जा। मैं कहा, ठीक सै, ना जा तो उन्नै लेगी, बाहण आला छोरा नै। उसनै ले जाया पाछै फिर दूसरा का ऑपरेशन होया। फिर मौसी बेटा उड़ै तै फिर ऑटो करके न फिर घरां आए ना, उड़ै मेन गेट पर आए, मेन गेट पर तै फिर अड्डा पर तै फिर छोरा का खोआ पकड़ी पकड़ी जब घर नै पहुंचे, उ दिन फिर यो ओड ओड पट्टे दोनों गुट्ठियां के बंध रहे, अर सारा न्यू होगी। सजन की बहू के गुट्ठे कट गए दोनों, सजन की बहू के गुट्ठे कट गए दोनों, के दोनों गुट्ठियां के पट्टे बंध रहे पूरे पूरे। आपां न्यू लाग्गै, अभी गुट्ठे कट गए सब नै। आए तेरे गुट्ठे कट गए, न्यू बताऊं सब नै, मैं गुट्ठे कोनी कटे, मेरे तो नाखून कटवा राखे हैं गुट्ठियां के दोनों के। तो एक की तो रांद कट गई जड़ तै, आया ही कोनी। हाँ, फिर रोज करवाण जाऊँ, उड़ै पट्टी करवाण जाऊँ गाम में डॉक्टर के तीसरे दिन रोज के। उड़ै फिर न्यू भी माणस मुणस बैठे पाऊँ, कौण सर है, किसका सर है, के बात, इसके दोनों गुट्ठे कट रहे हैं? गुट्ठे कोनी कट रहे, इसके तो नाखून लिकड़ रहे हैं। जब फिर वो ठीक होए, फिर एक की तो जड़ तै रांद कट गई, आया ही कोनी दूसरा, थोड़ा सा आ रहा है। अर एक फिर आ गया, उतना ही बाहर आ भयंकर, अर फिर वो हाल हो गया जो पहले होया करता। फिर दूसरा गई रोहतक घरां, उड़ै घरक्यां नै कढ़वाया फिर वो रोहतक, उड़ै तै कढ़वा के नै अर घर नै फिर दाऊ ठीक हो लिया, आराम हो लिया। अर जब घरक्यां नै फिर आड़ै खंदाई। मखा इब काल मैं उड़ै ऑपरेशन कोनी करवाऊं, कोई बुझे कोनी, मखा न्यू ही बैठी रहूं सूं। Our new इसी बिरान सिरान हो के मखा मैं घरां पहुंची। बोल्या, तो ठीक सै बेबे, आड़ै आ जा, आड़ै कढ़वा ल्यांगे, आड़ै करांगे खूब तेरी। क्यों उड़ै भाभी आ रही दोनों, अर भाभी करें भी सेवा पाणी घणी सै। न्यू इब ऑपरेशन होया जब करी खूब, 15 दिन डट के आई थी। ऊँ तो टेम लाग्गै ना एक दिन भी रुकण का, अर ऊँ फिर इन पर बोझ थी जब 15 दिन छोड़ दी उड़ै। भी ठीक सै रुक्या, जब खूब संभाली, ठीक ठाक करके नै दाऊ अर चालण जोगी, हांडण जोगी, जब खंदाए उननै। तो बेबे इसी इसी बण्या करदी। दूसरा फेर कढ़वाया उसका, वो उड़ै घरां बताऊं थी, फेर ठीक ठाक हो लिया ना, जब घर नै आई। अर तीसरा फेर वो न्यू का न्यू आ रहा है। अर इब भी उसका रोज दिखाऊं थी, एक दिन नाखून काट देणी, वो ऑपरेशन सा करणा पड़ा है, न्यू रहवै सै। फेर ये ठीक हो गए। फेर एक दिन हो गया भीतरली साइड आड़, ओड़ गांठ बन गई, दर्द करै वा। हे न्यू न्यू मुंह न करूं, जब देख्या तो गाम में डॉक्टर के दिखाई, डॉक्टर ने गोली दवाई दी। रेशा सुकन की मतलब गोली मैं इस गाम में बड़ी उस दिन तै आज तक खाण लाग रही हूँ। अर तो वो कोनी पिंघली, ना पिंघली। तो डॉक्टर बोल्या, अभी मन्नै ना बेरा, भ्याणी जा। भ्याणी आळां नै भी वोए दे दी सुकन की ए, उन तै भी कोनी पिंघली वा गांठ। फेर वो बोले, ऊपर कती आखरी की जाड़ या, बोले, जाड़ काढ के देखां, जब इस तै ठीक तो हो जा तो ठीक सै, ना फेर ऑपरेशन करणा पड़ेगा इसका। मखा भी देख लियो ले। फेर उन्नै वा ठीक ठाक कती जमा वा जाड़ काढी ऊपरली, और जाड़ काढ्या पाछै वा गांठ चाल पई भी सुसरी। बोले, इसनै गलाफू नै छेदै सै जाड़, बोले, इसके कारण गांठ बण रही है। जब वा ठीक हुई, फेर एक बार गले हो गए, गाम में रहा करते जब की बात सै, इतने हो गए कि गला कती रुक गया, बोल्या ही कोन जा, जड़ तै ही। दवाई गाम में तो ली, कोनी आराम होया, मसलवाए कोई फर्क नहीं। भ्याणी जाके न, अर जब दवाई ल्याई तीन चार बार, जब वो गले तो ठीक हो गए, अर वे ओड़ सारी, ओड़ एक आड़, वो गला बाहर लिकड़ रहा सै। वो गला न्यू का न्यू रह गया, वो तो आराम हो गया दर्द में तो, और वो जो बध्या था ना, वो न्यू का न्यू रह गया, वो ठीक ना होया। जब तो अपणा कोई ध्यान करया ना, उसका किमे संभाल्या ना, देख्या ना, करीब कई साल हो गए उन बातां नै, हो गए होंगे 15-16 साल। करीब के इसी चमक सी लागूंगी उसमें, आड़ै भी दर्द होगा और इस कान में चमक सी लिकड़ै। ईब न्यू करूँ सूं कि इसनै दिखाऊं कि ना दिखाऊं डॉक्टर ताईं। दिखाऊं तो न्यू डर लाग सै कदे डॉक्टर न्यू कह दें कि इसका भी फेर ऑपरेशन होगा, और इन ऑपरेशन नै खा लिया मेरा जड़ तै खून। तो देखो, घरक्यां नै बताऊं सूं तो एक बार न्यू कह दें सैं के डॉक्टर नै तो दिखा जरूर। अर दिखांदी गोली पर का डर लाग्गै है, डॉक्टर के धोरै जांदी तो। वो न्यू कहा करैं ना, ढके ढकाए ढोल धरे सैं, धरे रहण दे, तो ढके ढोल धरे रहैं सैं, तो ही घणा ठीक हो है। पाछै फिर घणा भय लागण लाग जा। डॉक्टरां का तो बेरा पाड़ा तोड़ी का काम अर दो की चार बताण का यो काम हो ज्या है। तो इब देखो, दिखाऊं तो गी एक बार, और म्याणी नहीं जाऊंगी तो गाम का डॉक्टर नै दिखाऊंगी, के सौदा है, के सिस्टम सै यो। क्यां तै सै बेरा तो लाग्गै, अक भाई कदे मखा कुछ और बण ज्या, न्यू डर लाग्गै इन गांठ्यां का, और भी तो भय लागण लाग ज्या। फिर न्यू सोचूं, इतने साल हो गए, इब लग किमे ना होया तो ईब के होगा, ईब के बणेगा। तो वही देखी जागी, देखां, एक तै ना निमटदे इतनै दूसरी आण खड़ी हो है, उस तै निमटां इतनै तीसरी आण खड़ी हो है। तो अच्छी प्यारी लागूं किमे अर बीमारियां नै, सारी ये बार मेरै ही गैल पड़ी रहैं। तो इब कर ल्यां वीडियो का एंड, भतेरी बार हो ली है, भतेरी बक बक कर ली है, मेरी बात बता दी है। राम राम सारयां नै।